बलशाली बाहुबली तम पिक्चर देखरो छो पण आपणो लक्कीशा बंजारा बाहुबली, आर्किटेक्ट, अंबानी ती, मोटे मोटे लोगु ती भी ज्यादा धनवंतुडु, ఆ రోజుల్లో అతిపెద్ద ధనవంతుడు లక్కీషా బంజారా. तो जना लोगुन नित्यावसर वस्तुलु, लूण, मंदु सामग्री, गन पाउडर, ये से सप्लाई कीदो जको जात, जना कति चालेन वाट छे, जंगले, भाटा, पाणी, ओमा कोरकोर जते जते उंदुर गामवा शेरा रेते ते, उंदुर सप्लाई कीदो जको हजारों बैल बंडी मा दाड़ी 10 टन धनधान्यम लक्कीशा बंजारा सारी एशिया खंडमेन सप्लाई कीदो जको గొప్ప మరి బలవంతుడైనటువంటి ఆర్కిటెక్ట్ అయినటువంటి వాడు మన లక్కీషా బంజారా.